अस्टावली गुरदासपुर मेहरान टीवी न्यूज़ में भलेकार आऊगा है पेरिया गोल सबका पेरिक नजर हेडलाइंस थे। फील्ड मार्शल पारा इज्तमाही दिफा के मजबूत बनाने लाइ घण मुल्की मशकन ते जोर। खारियान में आर्मी टीम एक्सपर्ट मुकाबले में शरीक होनी मुल्कन की टीमन की खिताब। अमरीका, तुर्किया, मिस्र, सऊदी अरब, बहरीन, बांग्लादेश ऐं ॿियनि मुल्कनि जी टीमनि हिस्सो वरितो। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनी शरीक टीमन जी पेशावारनि महारतन के सहारायो। ISPR चवण आहे त हक़ीक़त जे वेझो चैलेंजिंग अमली माहौल में मशकूं कयूं वयूं। सिंध काबीना लाड़काने में सब्जी फ्रूट मार्केट कायम करण की मंजूरी ॾेई छॾी। 4 अरब 30 करोड़ रुपयनि जी लागत सां ठहंदड़ मार्केट चौदीवारी जे अंदर हूंदी। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी सदारत हेठि काबीना जो इजलास। सूबाई वज़ीर सलाहकार ऐं चीफ सेक्रेटरी शरीक। परडे में रहंदड़ पाकिस्तान लाइ डिजिटल प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन की भी मंजूरी। ओवरसीज़ पाकिस्तानी सिफारत खानन जरिए रजिस्ट्रेशन लाइ अप्लाई करे सघंदा। सदर आसिफ अली ज़रदारी से सेनेटर फैसल वाबदा की मुलाकात। मुल्क की सियासी सूरत हाल इन मामलन ते ख्यालन की ॾेवट। पंहिंजे बयान में फैसल वाबदा चयो आहे त 28वीं तरमीम ईंदी। NFC के हवाले से मामला हल थींदा। गुज़िरियल 30 सालन जे 5000 सियासतदाननि खे फाही ॾिनी वञे त उन सां पाकिस्तान जा मसला हल थी वेंदा। T20 वर्ल्ड कप में पाकिस्तान और भारत विच में टाकरो थींदो। ICC जे टियाकड़े श्रीलंका की दरख्वास्त ते वज़ीर आज़म मैच खेॾण की इजाज़त ॾेई छॾी। कोलंबो में 15 फरवरी ते रिथियल मैच जो शौक़ीननि खे शिद्दत सां इंतज़ार। पाकिस्तान भारत सां मैच खेॾण लाइ ICC खां पंहिंजी जाइ ते बांग्लादेश ताईं मुतालबा मंडराए वरिता। ICC T20 वर्ल्ड कप न खेॾण ते बांग्लादेश मथां को बि ॾंड या पाबंदी न हणंदी। बांग्लादेश के 2028 खां 2031 ताईं ICC जे हिक इवेंट जी मेज़बानी ॾिनी वेंदी। अमरीका फ़लस्तीन के मगरबी किनारे ते इसराइली कब्ज़े की मुखालिफत कर छॾी। सदर ट्रंप चयो आहे त मगरबी किनारे ते इस्तेकाम सां इसराइल महफ़ूज़ न रहंदो। बरतानिया भी इसराइल खां फ़ैसिलो फौरी तौर ते वापस वठण जो मुतालबो कंदे चयो आहे त फ़लस्तीन जे जोग्राफियाई हदनि में तब्दीली की का भी कोशिश क़बूल न कई वेंदी। बुरलीशाह करीम में मौलवी पारा नींगरी के वर्ग लाइ निकाह करण खिलाफ हड़ताल। विंग बिरादरी सिविल सोसाइटी के सॾ ते शहर जा नंढा वॾा कारोबारी मरकज़ बंद। औरतन समेत सभई माण्हू रोडन ते निकिरी आया। पवन चौक ते धाड़ो हड़ी रोड ब्लॉक नारेबाज़ी। वारसन अखबारनि चयो आहे त मौलवी अब्दुल सलाम सुमरो मासूम नींगरी ज़िक्रिया रिंद के अगवा करे ज़बरदस्ती निकाह कयो आहे। न्याणी के जल्द बाज़ियाब कराए जवाबदार खिलाफ सख्त कार्रवाई कई वञे। मिर्चर पड़ोसी अदालत जतोई भारण खिलाफ 6 केसन ते ॿुधणी 3 मार्च ताईं मुलतवी करे छॾी। अॻूणो वफ़ाक़ी वज़ीर गुलाम मुर्तज़ा जतोई ऐं अॻूणो सूबाई वज़ीर मसरूर ख़ान जतोई ATC में पेश। लंचार हाउस सारण बिलावल ज़रदारी क़त्ल केस ऐं ॿियनि केसनि जी ॿुधणी। अदालत वकीलनि जा दलील ॿुधण बाद केसनि जी ॿुधणी मुलतवी करे छॾी।